ऑफ़ कोर्ट में अदालत सगोरी छ स... इमरान खान गैर मशरूत माफी घुराण का इनकार कर अदालत सगोरी उन तोचो जवाब कुछ बोन खपे तड़े जवाब की अस उम्मीद को लखें फॉलोवर्स इमरान खान के अदालत सगोरी मुखातिब थे जज साहबान चुना तुम वरी सोचो यो जवाब मुनासिब न अगर अस मुनासिब जवाब मिले तो किस्सो इतने खत्म थी वे हाँ पर हाँ ना खत्म क्यों हाणे जेके वकील साहिबान आहिनि मुख़्तलिफ़ु उहो चवनि था त इहो थोरो अदालत थोरो सवायो अ माने नरम रवैयो रखियो आहे न त जज जेको माण्हू पंहिंजो मौक़ु रखंदो आहे लिखति में जीअं जेको मुलज़िम हुजे थो त उनखे वरी इहो न चइबो आहे त यार तूं सोचु अञा थधे दिमाग़ सां वरी थोरो ॿियो जवाबु लिखी अचु अमूमनि अदालतूं इएं न कंदियूं आहिनि लेकिन हिन केस में ईअं थियो आहे ऐं इमरान ख़ान खे वरी अठीं सेप्टेंबर ताईं मौक़ो मिलियो आहे त हू हिन गैल में न पए त मुंहिंजी ॻाल्हि खे ग़लति पिया सम्झो चूंके चुनाचे जेको इमरान ख़ान जवाबु जमा करायो आहे हाणे मुंहिंजे ख़ाली इशारो काफ़ी वाज़े आहे त सही सिधो चयो बाबा ग़लती थी वई आहे गै ग़ैर मशरूत माफ़ी घुरां थो पोइ अदालत तबी कंदी शायदि ईअं फ़ैसिलो त ख़ैरु अदालत कंदी लेकिन हाणे शायदि इमरान ख़ान खे बि संदसि वकील चवंदासीं हाणे ग़ैर मशरूत माफ़ी घुरूं था किसे खे खुटायूं था ॾिसो ॻाल्हि इहा आहे त हीउ जेको हिकिड़ो ज़ॉम आहे ऐं जेको फवाद चौधरी जी ज़बान सां पाण ॿुधो फवाद चौधरी बि चए थो त भई ही अगरि ख़ान खे पाण रहंदा हाणे जॾहिं नाहिल ज़ाहिरी तरा त अगरि थियो त अदलिया मां थींदो न या इलेक्शन कमीशन कंदी या अदलिया कंदी इलेक्शन कमीशन त वरी बि ठीकु आहे पर हीउ ख़ुदि हिकिड़ो कंटैम्पट ऑफ कोर्ट आहे यस त तव्हां अदलिया खे ऐं फवाद चौधरी करे छा पियो माने चिचकाइणो हूंदो आहे त भई करे ॾेखारे थो ख़बर पए इमरान ख़ान पंहिंजे लीडर लाइ चए पियो हिनखे करे ॾेखारे थो ख़बर पए तव्हांखे हाणे इहा ॻाल्हि जहिड़ी त कोन्हे लेकिन ज़ाहिर हिकिड़ी अच्छा पोइ हिकिड़ी अजीब ग़रीब ॻाल्हि कई त फवाद चौधरी कई त साईं ज़ुल्फकार अली भुटो जो त ग्राफ हेठि किरियल हो तंहिंजे करे हुनजे ख़िलाफ़ु सज़ा अची वई ऐं कहिड़ी ॻाल्हियूं था कनि कॾहिं कॾहिं फवाद चौधरी टाइप माण्हू हाणे ज़ुल्कार अली भुटो इमरान ख़ान जी हिकिड़ी बिल्कुलु अलॻि मुआज़िनो थी नथो सघे ॿी ॻाल्हि आहे तुल्फकार अली भुटो मार्शला लगियल हुई ऐं हो त ज़ेओल खे हुनखे फाई चाढ़णो आहे ऐं वाकई हुन ज़माने में हक़ीक़ी तौर ते अमेरिका बि चाहे पियो त सॼी दुनिया मां भुटो जहिड़ा लीडर ख़तमु थियनि मुख़्तलिफ़ मुल्कनि मां हिते त अमेरिका अहिड़ो कुझु अञा आहे कोन मामिलो ऐं हिते डायरेक्ट मार्शल आ न लॻल आहे ऐं इहा ॿ हज़ार ॿावीह आहे सो ही अजाया अजाई भेंट करणु आहे ज़ुल्फार अली भुटो जी इमरान ख़ान सां लेकिन बहरहाल इमरान ख़ान हींअर हिकिड़ो कल्ब शो में तव्हांखे चयो त बहरहाल हीअं हिकिड़ो पॉपुलर पॉलिटिशन आहे ऐं जिन्हनि बि माज़ी में अदा अदालतनि या जज साहिबान ज़ुल्फार अली भुटो खे फाई ॾिनी या जिन्हनि बि जेको आहे आसिफ़ सईद खोसा टाइप जज या जिन्हनि इफ़्तख़ार चौधरी साहिबु जहिड़ा त हिननि खे पोइ माण्हू तारीख़ हिकिड़े मुख़्तलिफ़ तरीक़े सां यादि त करे थी न <सथ> त जिन खे जिन्हनि जेको आहे हू हिकिड़ा हिकिड़े लिहाज़ खां कानून जे अंदरु रहंदे माना कानून <सथ> जो हिकिड़ो हिकिड़ो वठी सहारो ऐं जेको अदलिया सां कयो जस्टिस मुनीर हो डॉक्टरीन ऑफ नेसेसिटी त ज़ाहिराणे इमरान ख़ान अहिड़ो फ़ैसिलो करणु मुश्किल त आहे